अरे ज्योति कहाँ रखल जे भौजोरी रे का जाने का करते जे सदा ही सबरे में हमका लोग बुझाता जने हो कि हमने दिवाली पूजा जे के चाहत रे मचुका भरा जे के चाहत रे कहीं नो रात करियन जा 12 बजे हन जा तो देखो तो सब तक लोग घर में नो आई लिपस्टिक के काजर लगाओ लिंक कर लो बताओ आदमी सोचला के शॉर्ट से पूजा पाठ के पटाखा छुड़छुड़ी छोड़तीन जा हां कुछ भी कहना है हमरा तो सबसे अच्छा लगल पूजा करे अच्छा लगल पटाखा छोड़े में हां मोरो पटाखा छोड़ याद बना के पटाखा छुड़ तो झोटा में जाके फंस गए ये ना भइल लोग खिसी हन जाके देख शादी के बाद एकनी के आदत नहीं खे छोटा तो का हो गइल ना तो अरे जब तक जवान बन तब तक ना बुढ़ा जाए त के पटाखा के छुछुरी के का जानता थे तब त अपने लइका के में बीजे रह के ना बबुआ छोड़े त हमर पतो सब कही त बात सही कहत बाड़ी से आ ये नी लुआ आ सुधीर भैया संजय भैया कहां बड़न जाए के जा रे कोई ना के जाने के मेहरानू के त दे दे ना का बियाह हो गइल न बुझा दे के मेहरारू सब कुछ हो गइल भाई जाए ना काजर पाउडर दे जवान की पोता नहीं पता तो के टाइम में नहीं खेल कोनो और काम बा हां ठीक है ते कहत बाड़ी से भौजी आओ तो जो हो सुधीर में भौजी के बोला ए सुधीर में भौजी संजय में भौजी क्या हमर जे हो ए सुना त टेकन जाने के आरती उतारे के पड़ी बम्बई वाली कुछ भी कब कितना बढ़िया से सजावले बनी जानो हां लक्ष्मी जी करे खूब खड़ा लक्ष्मी जी आई ना जा हां हां बड़ा नीमन सजावले बनी जाई लेनी नु सो चाहे तो परबे त्योहार के सब पे ना जला सोना चानी रख का हो या तना मन मरद मम्मी पराका केने के दे पैसा छुछुड़ी पुटपुटिया छुछुड़ी आई बा ना हम छोड़ा हम तो ठीक भइनी तो का छोड़बो पम दे बुढ़िया पराका छोड़ा हम सब दिवाली मनाओ चल ना हम ना मम्मी चल ना मम्मी चल दिवाली में चुप के खेली है दिया हम ना खेला होई रे दादा ते काहे सालों के दिना में गाड़ी सुन चाहलिस नगदे पराका केने के चल बाद में किन लिया बाद में कल परसों किन ली है ना चल नगदे पैसा हम पराका ओहो पुटपुटिया हाथ को जर जाई बुढ़िया पराका छोड़ दे और सियान होइए तो छोड़िए चल अभी लइका न बाड़े रे चल ना दे चल ऐसे चल ना रे नतिया जो ना तो जो ए कोनिया कहला तो परब त्योहार के दिन लइका बा आई देखो तनी एकरा के पुटपुटिया छोड़ी आइले बा तो को के पटाखा दे कहां से हम अरे बाबा चुप रह चल हो जे दीपावली घर में चलिए चुकी मिठाई उठाई आइल भरा त चल खाली मारल जला हो साल भर के दिन में लइकन के पटाखा छुछुड़ी आई गुल पुटपुटिया गुल तो काहे के पटाखा के हाथ को जोड़ दी तो देखो तनी जन बात छोड़ अब त रात हो गइल कहां जइबो चल मिठाई उठाई आइल बा खाली मिठाई मारल ना जला सब कोई खुश रहेला त ई मारेली लइकन के धाई ये दीदी जी कह जनी केतना सज मन लइका के मारत पीटा चल हो करे चल पीते आरामी भइल बा जा चाची मेरे बैठ चाची मेरे बैठ लोग गीतिया हो चुकियो के ना भराई अब ले क्या हो चबेनिया बेनिया का बाइक कनी हुआ भर जावा बुचिया भर कुछ का दिवाली ठीक ठाक बाटे चुनमुनिया ना ये कहला लड़की रहेली सन त दीपावली बनाएली सन कतना नहीं तो खेला इतना देरी कहां लगा दलो चुनमुनिया पता नहीं चूड़ी उड़ी पहनत नहीं पर त्योहार के ना रो पहन ले तनी से करा हे करल जाला ठीक लागला मान लो कि होई बेरा हुआ तो जाके सारे सिंगार नहीं खत्म होता डाल जो के डाल रे भाई के गीत गवाला नु जी हां गंगा माई के ऊंची आरती भैया एक ए गंगा मैया अपनी लहरिया मोहे दे तू ता डूबी घासी गई हो ए गंगा मैया अपनी लहरिया मोहे दे तू ता डूबी घासी मारी जाती दिया तो रतिवाई नहीं हरा दुखा किया तोरा सासुर दुख हो एतिहाई किया तोरा कंठ विदेश कवन दुखायो गेला एतिहाई किया तोरा कंठ विदेश कवन दुखायो गेलु नहीं मोरा गंगा मैया नहीं हरा दुख नहीं मोरा सासुर दुख हो ए गंगा मैया नहीं मोरा कंठ विदेश कवन आईडी उठा के रख दियो पे उदियो दी अंधा देता नहीं अगरबत्ती जी कहां है पीछे 12
ले आई चूड़ी पहनी बड़का बड़का तो चूड़ी किन लेता जा कि हाथ में सरके लागता दोबारा बोली जाने हो यही से लक्ष्मी के चढ़ा दीजिए बड़ बात लक्ष्मी जी दादा ना हटे चुकियो के माला चढ़ा देते हैं ना पूरा के को पड़ाका हटे बबुआ के जो ले छोड़ छुछुड़िया पूजा हो गई रुक जो चंडी तो पेलो नहीं ले पातीवाई मोटरवा लोरावा पोछानु हो एतिवाई अपना एतिवाई अपना बलक हम मारबी तोहे जुड़ावाई सात बला गंगा मैया दिहालू सातोरे ले लिहालू हो ए गंगा मैया अठावे गरब अवतार तसे को के भरोसा नइखे ए भरोसा गंगा माई के ऊंचिया दारिया हो हरिया हो ऊपर गेंदावा के पाँचवा सुंदर हो गंगा माई के ऊंचिया दारिया हो हरिया हो पे गेंदावा के गाछ बड़ा सुंदर हो पे गेंदावा के गाछ बड़ा सुंदर के भैया छुछु के कहीं आने वाले बाए सुंदर हो धके कहीं आने वाले बाए सुंदर हो गाड़ा लखुटिया के तने तना हो तनवे गंगा तूर दिहली बीचे दरिया हो तनवे गंगा तूर दिहली बीचे दरिया हो तनवे गंगा तूर दिहली संगही के सखी सब भइली लरा कोरिया रामा हमरो बाल महल जाए ना देर हो गंगा माई के दर्शन करे ना देव हो गंगा माई के दर्शन करे ना देश हो गंगा माई के दर्शन और लाली लाली डोलिया चले बन सीता जाए तैयारी भड़ी राम चलले बन सीता जाए के तैयारी भइली मछिया बैठल उनकर सास समझावे लगली मछिया बैठल उनकर सास समझावे लगली खाए के नायन मिले पिए के ना पानी मिली है खाए के नायन मिली है पिए के ना पानी मिली है सोए के ना सेज मिली है जान के दुलारी हो सोए के ना सेज मिली है जान के दुलारी हो खइबो में बन फलवा पियबो गंगा पानी हो खइबो में बन फलवा पियबो गंगा पानी सोबो में चटैया रोही मिर्गा बनावा में सोबो में कुछ चटैया रोही मिर्गा बनावा में भैया के कहीं जी गेंदा खेले गोइले रवि रंजन भैया जमुना के हो पार गेंदा खेले गइले रवि रंजन भैया जमुना के हो पार गेंदा हे रइले भैया जमुना के हो पार गेंदा हे रइले भैया गेंदावा के चोरावा जे हड़े अनजानो जीजा हो और गेंदावा के चोरावा जे हरे संजय जीजा हो चोर चोरावा ले भैया गेंदा
छड़ी मारब भैया करे जावा लगी हो चोट ऐसन छड़ी मारब भैया करे जावा लगी हो जेवना खेले गइले लकुसा भैया जमुना के होती जेवना खेले गइले लकुसा भैया जमुना के होती अगिंदा खेले गइले आशीषा भैया जमुना के होती अगिंदा हेराइले भैया जमुना के होती गेंदावा के चोरावा रे हवे के चोरावा जे हारे सनो जा जीजा हो चो गेंदावा के चोरावा जे हारे सनो जा जीजा हो चो रउहे चोरावा ले भैया गेंदावा हो तोहार रउहे चोरावा ले भैया गेंदावा हो तोहार चुपा हो खचुपाए भैया पटोरावा पोछा होलो चुपा हो खचुपाए भैया पटोरावा पोछा होलो ऐसन छड़ी मारबे भैया करे जावा लगी हो चोट ऐसन छड़ी मारबे भैया करे जावा लगी हो चोट हो बोलो जी हां हो ए जो चल छोड़ छोड़ पड़ा का अरे रे सहारिया से किराया मरुदिया गिन ले ओइहाना अरे रे सहारिया से किराया मरुदिया गिन ले ओइहाना भैया तोहर बधाइया भूखल बानीना भैया तोहर बधाइया भूखल बानीना आज हायो लगावल जाओ कबे से लगाते बनी दिवाली वाला गावा दिवाली नु हटे आज आई है दिवाली सुनो रे घर वाली तेरे कंगना में दिल धड़काया है अरे ओ लगे सजना मेरा अरे ओ लगे सजना मेरा लगे सजना मेरा आज पागल आया है लगे सजना मेरा आज पागल आया है आई है दिवाली सुनो जी घर वाली तेरे कंगना में दिल धड़काया है चल पड़ा का छोड़ आ देखो हम जोरा बोरम जमत जल्दी जल्दी छोड़ के हमर बटल के काम दियो को पड़ा एक तो हम बदले ले बंधा दर आ दे जब तू रात फोन करे बतिया बाद में बतिया ले जा तू ना बाद बतिया ले चला एक ने आखिरी बिठा दो बनाओ ए नीलवा पड़ा का रख ले ए कोने आके ने हमरा घर के नु बेटी पतो बाड़ी सन मन पतो त हमु अनि कन्या बहुरिया बाई सन कि सजे बजना ओरियाला एगो दूसरा के घर के देख मैं सब आदमी एक लाइन से चल गुल बाजार ए टोला के मेहरारू हैं एगो बाजार ऐसन में कि मार भीड़ हो जाला कगो गांव के बाजार होखेला एके बाजार पर एकनी के बुझाते नहीं कि शॉर्ट से करा चली हैं कुछ बढ़नी आई किन के तबे नु आज धनतेरस हटे आज बार बाजार करे के चाहिए का करतनी जी आ देखी ना कोने के पुरान हो गइल बा ढेर एकरा के बेच के नु दूसर ले ले हम जा हां हाय पसुला मुर्ग बना हो आ ढेर दिन कर लोहा निमन नई के एथी हो जाला मुड़ जाला जी ओकरा के तिकैला पर करहिया फुटाल का करहिया है ना और नीचे से फूटल नहीं के अच्छा चलो निमन निमन किने जाई और कुछ किने के बेटे आ झाड़ू किले में जाऊ का कि नहीं आ मम्मी जी कहां बनी जी के जाने कहाँ गोइल बाड़ी हो उनकर तो कोनो अते पते ना रहेला उहाँ का तो बुझाला कि कोनो लूरे नहीं खेजी मोर घर के अब तू ही देख लो कि सास हो के एक बार कहले कि हर कने वा का किने के बा का पैसा है के बा वो तो हमनी के माई बाबू के जानत तनी कि हमने घरे किन के आवेला तो हम बतावत करे के बा आ जाए दे जब वहां क्वेश्चन बटले में त अपन नु करे के का करबो एगो एडमिशन हो जाला तो आदमी सिखाइबे नु करी आजकल ई युग जमाना गेलनु कि बड़ आदमी के छोट आदमी बुद्धि देताटे ठीक है कहत ओने बीचा एगो जुगवाई रहनु कि आदमी के लइको फेको उतरे तो जन्मदिन भुला जात रहे जैसे कि हमार माई बाबू जन्मदिन भुला गेल बड़न जा का करबो हंसी बरेला हो ऐसा आदमी के जुगा पर सोच के सुन तनी ओई की थराई बिया राम जी मार हाला कोई बैसोन हीरा मामा के राती कन के चौबो रहे जान जाई मार अरे उ बिगड़ी हो गेल बिया बिगड़ी तूने को जानत कि दशहरा के मेलावा में झगड़ा भई रहे हां बड़ी खिलाड़ बिया ना कि बिया शादी क के होने गोड़ ठेले ढकेले ला धइले बंसा घर में त का अरे हो दुरिया को बियाहवा नहीं के होत उन्हीं कहत जा करे के नु माने अगो उठत जा तो कहत जे कि हमरा इतना बेटी बलाई बिया कि दुरिया बिया हो के उन्हें से आवत सन दूसरा और से लइका बियाह करे तो उन्हें ने खोसन करत
खोजे तो सब नौकरिए चकरिया घर। तो पगड़ी गिराइए देला से मुड़ी उठा के समाज में चले लायक नहीं खंजा रह गई जान जाए। अच्छा देख लो कने हंसले घर फंसेला फसल बन जन 4 वर्ष से ओखर के मुड़ी में ओखर में मुड़ी कुचाइल बाटे। उनकर सास रही तो इतना टोला में हंसत रही हम कवने उतर रही तो हमारा के चाय बना के देनी पिए के कने हुआ कहते पन छुट चाय बनावेली कने हुआ ना। अब तो हमार रोले जान जा की आंख में से लोर ना सूखे जाय दे दूसरा के हंसी के ना चाहिए यही से जान जा। एकरा के झोला में एगो रखी ना एगो झोला में रखी। अच्छा चलो ना बेचही के बाई सही ले लेतनी ओने से छोला के सही लेके जाम रो बड़ी थी ने झोला में ना डाल लेती। लेवा झोरा घर में से लेवा झोरा देखो तनी तनी उनकरा के आमा जी के कने बाड़िया उ दूध मांगले भाई आधा किलो। अच्छा तो दे दिया निकाल के दी पहले नहीं खनु ना दे दिया नजर दादा चुकरवो लेवे के बा भैंसिया के ओ दादा पागा लेवे के बा गाय डाड़ के ओ दिना सब जाइए थी में आदमी एथी नु कर बोले छोटकी जल्दी तैयार हो। हां जी दीदी हो गई बस 5 मिनट रुक चुका उन परब त्योहार के दिन आवेला तो बुझाला नहीं कि बाप रे शादी बियाह हो तो अवसर लागेला। ये दीदी हमरा तो बहुत अच्छा लागेला। हम तो चाहिए ना कि हमेशा पर्व त्योहार रहो कि हम सजे सवरत रही। तोरा के माना करला हमहू तो कभी कनी हम सब सज धज करनी एगो बूढ़ी बाड़ी के उ न देखे लगे लेकिन ना हई सामान लिपस्टिक तनी के 200 के लिपस्टिक आई कि ओठ रंगा घुसन हई आई त हो कर सच बोली न है त हमरा मम्मी जी के बात पे एकदम दिमागे जरेला देख के खाली करत रहे दिन तो चाहे लिखी है 2 रुपया के टिकरू लाए में तुमको खून जोर लागल कि हां तनी के हई दी हौ दी देखलिस ना कैसे हमें के पहले जमाने कही ना यही से पहले जैसे सोचत रहेली। देख छोटकी केतनो जमाना कोनो जमाना कर लेकिन वक्त के साथ साथ नु समय के साथ साथ बुद्धियो बदले के चाहिए लेकिन मम्मी जी के बुद्धि विचार ना बदलेला वो छाछट के काले में के दिमाग रह गइल बा उनकर। ई त बात रौरा सही कहतनी दीदी बाकी कुछ भी कहीं। अच्छा सुनी ना तू काले भी अपना के धक्के रस पर हम तो देख ना सोचतनी न है कि का नाम है के बाटे ना ले ली का। अरे कने हुआ का खत्म से देखा एकनी के लेके बैठल ऐसन है मेकअप से पर पाउडर लगाओ तो सरकार है का मम्मी जी रो ऐसा बोली ना ना। अरे बाजार नहीं जाए के बा तो मम्मी जी बाजारी से ही चल जाला हई लिपस्टिक काजल लगा के कुल बेटवा ताकियो संतनी के मुंह कने के बुला ले सरकार। तो मम्मी जी बेटा बता कुछ बुढ़हट को बनाने में लगाए खातिर में लगाई ना। अरे घरे को लगावल जाला हमरा लइका देखी तो इनके बाजारी में कोना यार भात के देखाइबु सरे। देखी जी मम्मी जी शादी भले एक आदमी से होके दिखावे के कोन एती बाटे के एक आदमी के दिखाई लोग मोहनी के एकदम बातें एगो अलग रहेला यही पे हम खीस बरेला जान जसन हजार आदमी के देखाई जा बिछबू जका बजरिया में जाके पागी रौरो न ऐसे ऐसे के तो बीच ले जब बेटा का के करा के बिछल जाई लिपस्टिक लगा के गोल जरूरी बाबा बाजार में सामान के जाए कि नहीं लेबे काहे खाते निगरान मुसबत बजे के मरद नहीं खे तो चलबो सन बाजार के ना चल सन बाकी घूर तान के चली हसन। देखो तनी हम ना जनता के जी गांव में जाई हम गौरी ना जाई। हां ई का कौन काम के लाइल लिपस्टिक लगाई या कौन काम के तक तैयार हो जाके मुंह ढक के चली जा। अब हम का करी अब हम बाजारी में जाई त ये सब सामान देखिए जो एकनिया के दूना तो पूरा बाजार के लोग ताकी रौरे दु नाम कि ना उनका फलाना के पतो ये देख कितना निमन से सज धज के ई सब ना सोचिला मम्मी जी सिखाओ मत हमरा के बुद्धि जान लू सुनी अब की पर हम कुछ नहीं जान कंजूसी करम तो निकल रास्ते में आ जाल जाई हमर हमने कान जन में जन बदल काम के जन दोसर किने पड़ी बना मम्मी दी ठीक बा। चल संतोनी के सोनारा देखिए के दे दी अपना लिपस्टिक के गरह लगा के गोल बसनु के देख के दे दी हमरा देखा कौन तो क्या सोना लगावत रही त हम ना इकुल लगा के जाई ना। अरे सादा भाव में जा बाजार में सुना सन जन 20 रुपया के सामान बउए तोनी के देख के 30 रुपया कही काहे कि उतना तोनी के जी के जाके 10 रुपया कही जन 20 रुपया के सामान में 10 रुपया के दी तोनी के ना फिदा हो जाए मम्मी ए मम्मी जहां से कहीं जा हाजी दी ही ना देखाई फिदा हो जाए छोटे फिदा हो यदि जाए एक बार हंस के बतियाई नहीं जाए कि फिर दोबारा ना छाधा ना चली मम्मी जी हां तो तोनी के लागत नहीं हां के कदम निकाल ले आई जल्दी चले सन चल भाई बताओ नहीं तो दोनों आप धुन बतियौले बैसन के ना हमके हइसे पक के बतियाई तो हमी के 10 रुपया में दे दी। अब जा तन कहे बबुआ ले के देखे कहीं कितना जी के जाके में जाते सब ना महंगा सामान को देली बन सब बाजार। अरे जान तड़ू धनतेरसवा के दिनवा नु 2 रुपया के सामान 5 रुपया में बेचला सन काहे से कि कतनो गरीब आदमी हो जाला लेकिन बिखे भाव खरीदेला आज के दिन जान तो एगो खारवा के सामानवा किने जेबू त महंगा दियो सने बेरा देखनी ना जी कि के को रुपया दला सामने के करहिया के गिलास कट लोग देखनी हां हमनी के सामान के त कोनो दामे नहीं खे नतिया अपन बुझाता कि दादा के मोल कोइले बवर सब अतना नेटी पनेटी करत बाजारिया में नु जे लगनिया ना रहेला तो दुकान में बुलाएला सन पंखा लगा के आइए काले ना है इज्जत बाप रे बाप भूखे के पड़ता 10 घंटा से बड़ी हमरा जोर से प्यास लग रहा कने हां चली घर में चलत प्यास हलवा खा पी लेवल जा तनी आराम कइल जा प्यास लग रहा हो जा पयाये दिन जा घरे हो आइए मजी रोरो को नहीं का बाजार है हां कनीवन के लिए के तोहनी लोग हां हमर कने वा गोरे जे दोनों पानी के लेके जाता नी का हां दोनों कने कहते जे मम्मी जी हमहु चल हम धान आजकल के लुगा साड़ी कपड़ा लता के का कहे के बा कने ऐसे ही लोग जाते लोग घूंघट में बड़ा सुंदर गाड़ी करे
जान तो आई हे कोनिया झड़िए तो लेबे के तो हनी लोग में हम जहुआ गुनी ना की नहीं मम्मी जी कौन खूब सुंदर लागत ताड़ी हां हो कोनिया तो चलो हो कने चलो लेट हो आई कोनिया झड़िए तो लेबे के भुला गुनिया जाबो जी मम्मी जी कौन है ना कोने नहीं आई होई कुछ सामान ले जादी सामान ले ले सानी कनी तो झड़ुया तो जो बिचाला हमनी के मानो दुकान पर ले उड़ी उड़ी चाचा बनी कोई खरीदे कोई नहीं जा चलो तब दुकानिए पर से अभी मंगा नहीं ले के कोनो खुश खबरी कने के ना ये कोनिया अभी तो नहीं खे चली भगवान से मनाई छठी मई से मनाई कि आवा खुश खबरी अच्छा होई जाए के लिखल होई त जल्दी हलवा खियावा चली जी चलो हो दादा भैंस पर देखे के बाद मम्मी जी हटा देबे के गुगो तन के चलो के ना कुल गांव देहात के दू कोई नहीं खेलो को गली में गिर जाल जी कोई जाने के चलते खाली टंगनी हो जाए तो हम के का कहीं गुगो काम ल होइसे हां ये मम्मी जी रहा बाजारी में तो टंगावता ही रही है बेनियो टंगाई मैं कोई देखने अच्छा अपना चलो जी अपन गांव में इलाज कैसे जिद करे ली जे बत्ती ना मन बुझे का कह चल आवा एक कने आवा तो अरे बाबू बाबू जीव हैरान हो जाला जी बाजार अरे बाप रे बाप जान जी यही से हमरा बोर बाजार जाए के मन ना करेला जन लोग काम कुछ पता कह पड़ाका छोड़ दो सन पड़ाका के दिन दुनिया का पैसा खबर के मध्यम तो नतिया बदमाश हो गइल बा हाथ मुंह आंख जारली सुना ना का कह नहीं तू बोले ले रही मुझिया हां दुगो आदमी लइका फका के घर बा हो खइया ना एगो ढेर बात चूड़ा से बनी ना बबुआ से कह दिया नु कि मेरे साथ के हॉस्टल में दोनों तार छह छोड़ के लेके आवस जानू कि ना तनी के अभी 2 दिन बाद दे जा घरे आके अब जाई हन से जाना तो नहीं हई ये मुड़िया ऐसे चाय में किनबू तो 10 रुपया देला सन मेरे होते 20 रुपया के देला हसन ठीक लागता लक्ष्मी जी के उठाए खातिर ना हां जी लेकिन महंगा देला सुना तो 5 रुपया के देवे के चाहता लो करा के हई प्लेटो ठीक लागता ना हो ज्यादा एगो पूजा पाठ करे खातिर वो घर में कुछ रहे हो बिखे पागल निका जी हमें पूजा पाठ हो स्टीलवा के हमर बाका में नहीं खे ना का ली हां ये किया बा कुल देले बा जोड़ के पे लिखले बा देखा दे बुआ के बिलावा हो ना आहो ली रखी हम तनी काम कर पूजावा हो हां झड़ू या नई के आई लेनी है जानू ये तो भुला गनी का जो जुगवे हम तो झोला थामले अब किराना की दुकान पर लेनी कनी बाबू दे देला से 60 रुपया के एगो झाड़ू देला सा जाई भुला गनी अरे रे माई जौने काम मेन हटे उहे कामवा छूट गइल अब हो तो दीदी ना है इतना भीड़ भक्कर में चिन्ह तरौरा के अब पैसा काट ले लेबा हो नतिया मुड़िया ले लिया ओकरे भी ले कुछो के पैसा दे देनिया देखो अब ना छूट दी। गइल अब हम का करे जाई दादा अब जाए। हाथ ना दूर बाजार में भूखे पिए से जाई काजी के मंगवा ले हम का तनी सबसे खाए के तैयारी कर बेसी काम ये हटे जान जइयो झाड़ू के रख जाई हम बकरी लेके आई थी पहले खेत पहले जाई जा तनी जो लोग कुकुर काट दी हम सब नहीं दादा बकरिया लेके आ जा तनी तनी झड़ुया किन के ले आवे दुकानिया पे से हम जानी कि बाजारिया में से बढ़िया से किन ले हम अब उहे 60 रुपया के झाड़ू 80 रुपया के दिया सनी जा एकदम हमारी दासास कम हो जाता है दादा घर के सोच सोच के